डॉक्टर वेंकट राव आम सहित जोड़ी रही। डॉक्टर राव कौन चिकित्सा पद्धति रही जदि कौन रोगी आसुंच लक्षण रोचे चिकित्सा पद्धति कौन कौन करवा उचित? आम पूर्व जमती कि प्रीवियसली ट्रीटमेंट दिया जाउथला जे सिम्प्टोमैटिक वर्तमान भी सेमिति ही सिम्प्टोमैटिक ट्रीटमेंट निहाती दरकार सेथिर कि फरक पडुनी। अपर रेस्पिरेटरी ट्रैक्ट इन्फेक्शन रे यूजुअली टिके एंटीबायोटिक रो मिसयूज हुए जोटा कि वर्तमान सेटा करबा कथा नुह एवं रूटीन सिम्प्टोमैटिक ट्रीटमेंट रे जेमति कि पैरासिटामोल दिया गला कि टिके कफ सिरप दिया गला नेजल ड्रॉप्स दिया गला से कंजेशन रहे एवं अन्य जिनिस जेमति कि गळार माने उषुम पानी दे जो गला को सफा करती एवं टिके स्टीम नियंती से सब द्वारा ही ए सब जिनिस कंट्रोल हेई पारिबो। जेतेबेले सप्ताह रु अधिका जाउची जोटा कि रिएक्टिव एयरवे डिजीज जति हमर जति सस्पेक्ट करबा जे निज स्तर यूज गत जेतेबेले कोविड हेइतला सेतेबेले प्रचुर परिमाण रे एंटीबायोटिक मिसयूज हेइची एवं तार जो भयावहता वर्तमान आमे देखिबा पाउछु। सेति पय हमर निर्धारित उपदेश रहइबो जे 3 दिन रु 7 दिन पर्यंत जतिबा कोनोसी प्रकार अपर रेस्पिरेटरी ट्रैक्ट इन्फेक्शन होची केवल सिम्प्टोमैटिक ट्रीटमेंट द्वारा ही सेटा कंट्रोल रे रहइबो। ओके डॉक्टर दास किछि जण एहारे भितरे थंडा रे आक्रांत होउछंती गळा बथा हेउची आ कास हेउची किछि जण सुखिला कास होतबा कथा मध्ये कहउछंती दुईटार चिकित्सा पद्धति अलग अलग ना कोनोसी स्पेसिफिक मेडिसिन बा उपाय एहा पई बा चिकित्सा पद्धति आपणेबा उचित? सिम्पटम्स होची वायरल इन्फेक्शन जोटा हमें फ्लू कहू तेणु वायरल इन्फेक्शन जमी कहते सर वायरल इन्फेक्शन सब ट्रीटमेंट होची सिम्प्टोमैटिक अनलेस एंड अनटिल जदि सेकेंडरी बैक्टीरियल इन्फेक्शन न हुए मतलब धर हाई ग्रेड फीवर कफटा हलदिया हवा कफटारे ब्लड आसला जदि सेमतिया किसी सिम्पटम्स न हुए ताहले आपण सिम्प्टोमैटिक ट्रीटमेंट द्वारा जोटा हमें ब्रोंकोडायलेटर कहू बा कफ सिरप कहू बा एंटी एलर्जी कहू से ट्रीटमेंट रे ही एटा 90% भल होई पारे। किछि पेशेंट को देहरे टिके अधिका इन्वेस्टिगेशन दरकार हुए जे अलगा किछि रोग अछि ना नै नले मैक्सिमम क्षेत्र रे हमर सिम्प्टोमैटिक ट्रीटमेंट रे ही एटा भल होई जे। ओके ई सब क्षेत्र रे कोरोना टेस्ट करेबार कोनोसी आवश्यकता रहिछि बोली आपण कहिबे कि? देखो जदि आपण कोरोना रो जोटा हमें कहू जे हाई रिस्क एक्सपोजर हबो जेंति सपोज आपण बाहर ट्रैवल करलेनी बा इफ यू हैव ट्रैवल्ड आउटसाइड एनी जेंति हमर इंटरनेशनल एयरपोर्ट रे ट्रैवल करके आछथि त निहाती भाबे चेक करबाटा उचित। तेणु जेहेतु आम जानूँ जे कोविड बढ़ुची तेणु ओबियसली आज ना काली कोविड रो किछि परिमाण रो इन्फेक्शन इंडिया को आसीबो सेटा को आम जीरो करि परिबानी किंतु जो परिमाण रे आसीबो सेटा को आम निहाती भाबे कंट्रोल करि परिबा। तेणु कहया कले जदि आपनकर एक्सपोजर अछि बा आपण जानि छथि अलगा को कोविड पेशेंट सहित आपनकर संपर्क रे आसी छथि ताले आपन को जदि सिम्पटम्स हुए टेस्ट निहाती भाबे करा। ओके डॉक्टर राव पूर्वरु आमे कोरोना रो किछिटा लक्षण बाबद रे अनेक थरा आलोचना करिछु जे ठंडा हबा किंबा छिंक हबा किंबा एभली किछि लक्षण नै बारंबार आलोचना करा जायछि। वर्तमान रे जो ठंडा ज्वर गळा बथा कास कथा कहा जाउछि आ पूर्वर कोरोना लक्षण सहित यार कोनोसी सामंजस्य बा सिमिलारिटी रहिछि कि एवं के परिस्थिति रे आमे टेस्ट करबा उचित? देखो आगु जमीती भी आमर कोरोना लक्षण बोल कहूलु सेटा कॉमन फ्लू लाइक इलनेस रो किछि डिफरेंस नथिला। वर्तमान भी जेतेबेले जहा सब आसुची इन्फेक्शन हां सेटा भी आमर वर्तमान पर्यंत आमर निर्दिष्ट भाव में आमर परीक्षण हे जानि पारु नै जे सेटा एक्चुअली कोविड रो कोनोसी गोटे वेरिएंट जो आमर इन्फेक्शन होउची ना अन्य किछि भूताणु हेले सेही क्षेत्र रे आमर किछि माने भयभीत करिवा तो प्रश्न उठुनी किंतु आमर एतिकी खाली जागृत रहइबा दरकार। आमे कोविड भलिया व्यवहार माने कोनोसी जिनिस जदि हमको लागुची जे कोविड भूताणु भलिया हमको लागुची हेले ताहाले हमर किछि गोटे निर्दिष्ट पदक्षेप नियाई परथांता किंतु वर्तमान जेहेतु हमर परीक्षण भी ठीक रे करा जाउ नाही केवल सिम्प्टोमैटिक ट्रीटमेंट रे ही कंट्रोल हेई परिबो एवं सरकार स्तर रे याको टिके निर्दिष्ट भाव रे सर्विलेंस करबा निहाती दरकार एवं रैंडम चेक्स निहाती करबा दरकार जे सेथिरे कोनोसी कोविड लाइक सिम्पटम्स छी ना।
ओके बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर वेंकट राव आपणकर आलोचना बहुत बहुत धन्यवाद आम सहित जोड़ी होते आलोचना करते डॉक्टर संपत दास आम सहित जोड़ी हुई रही डॉक्टर दास ए सबू भितर आम देखुछु जे प्रायतः बहुत संख्यक लोक वर्तमान ठंडा काशरे पीड़ित होउछन्ते समस्तंकर जदि सामान्य से भली लक्षण रही हुए तो समस्ते टेस्ट करने जिबे कथा को स्वीकार करा जाई न पारे कारण बहुत संख्यक टेस्ट पुणी थे पुणी थे समय लगे टेस्ट रिपोर्ट पाई गोटे डर समस्त भितर भी आसला कि देखो निहाती भाव कोविड पर आम जिते सतर्क होचु ठंडा ज्वर प्रति सेगुड़ा आगु नाला आगु तो आम गोटे ठंडा होती भाविकी रही जाऊे किंतु वर्तमान एनी रेस्पिरेटरी ट्रैक रे लोक डरुंच लोक डॉक्टर पाखु जाऊँगी आम केस लोड भी बढ़ी जदि मो कथा कह जाए आज 3 सप्ताह आगु मुझे केसेस देखुली रेस्पिरेटरी वर्तमान पाखापाखि 5 टाइम्स अधिका देखुची तेणु डेफिनेटली इन्फेक्शन बढ़ी तेणु मो कहता जो लोक मानकर इम्यून सप्रेस कंडीशन अच्छी धर डायबिटीज अच्छी किडनी प्रोब्लेम अच्छी बा हार्ट प्रोब्लेम अच्छी जो मानकर रोग प्रतिरोध शक्ति कम से मानकर ठंडा ज्वर हेले निहाती भाव टेस्ट करातु एवं कोविड नेगेटिव आसिले भी भल किसी असुविधा ना रादर गोटे टेस्ट करके देखीदवा कथा जे आपनकर कोविड छड़ा अलगा किसी इन्फेक्शन करूची कि ना नाही आउ सेटा केते परिमाण रे आपण ट्रीट करि परिबे घरे हो बा जदि दरकार होची हॉस्पिटल में एडमिट हेकि भी ट्रीट होबाटा होची ओके किंतु साधारण भाव में आम कहू गार्गल कले कमी जाई पारे एवं घरोई चिकित्सा उपरे मध्य अधिक गुरुत्व किछि लोक दियंती एई क्षेत्र रे घरोई चिकित्सा भी किछि कांसरे उपशम दे पारिबो कि निहाती भाव देखो मैक्सिमम क्षेत्र में घर चिकित्सा भल हो जाए किंतु जो मानकर आगुरी कौन पुराना रेस्पिरेटरी बा क्रोनिक रेस्पिरेटरी डिजीज अच्छी जमती आस्मा हो सीओपीडी हो ब्रोंकाइटिस हो ब्रोंकाइटिस हो बा जार लंग्स वीक थाए से क्षेत्र में वायरल इन्फेक्शन भी सीवियर होता है एवं जमती आम कोविड बेले देखुले ऑक्सीजन कमिजिव सेमती ऑक्सीजन कमी थाए स्पाजम होता है तेणु जो मानकर कौन क्रोनिक रोग अच्छी लंग्स रिलेटेड से माने घरे चिकित्सा न होइकी रेदर 1 or 2 days हॉस्पिटल में रहिबाटा बेटर रहियो ओके जेमती आपण कहउछंती अलगा कोनोसी रोग थिबो बा आस्थमा कथा को जाऊ किबा अन्य एई प्रकार जदी रोग थिबो ताले से माने कोन करबा उचित जहा फल रे से माने एथिरु सतर्क रहि परिबे देखो प्रथम होची हमर गोटे नॉर्मली गोटे फ्लू वैक्सीन आसे बा इन्फ्लुएंजा वैक्सीन जदि संभव होची ताले से वैक्सीन नबाटा निहाती दरकार जो मानकर आस्मा गरिका रहउची सेकेंडली जदि आपनकर आस्मा अछि आपनकर धइसइटा बढ़िला बलिया लागुची बा ज्वर आसुची ताले निजे औषध दुकान ठू मेडिसिन न आनी रादर गोटे डॉक्टर परामर्श जाई कि मेडिसिन खातु एवं जदि बेसी धइसइ लागुची निजे ऑक्सीजन लेवल टी चेक करंतु आ जदि दरकार होची डॉक्टर को परामर्श अनुसार हॉस्पिटल में एडमिशन जदि दरकार हबाटा उचित रादर देन घरे रही कि बेसी सीरियस हबाटा ओके साधारण भाव में अधिक गला दरज होछि बोले अधिक लोक माने मेडिसिन किणुचंती बा औषध दुकान रे गला दरज को केमती कम करा जाय परबो सेने मेडिसिन किनिबा कथा र तथ्य वर्तमान सामना को आसुछि तो कोन मेडिसिन साधारण भाव में खाइबा उचित एवं अन्य कोन उपाय मध्य अवलंबन करबा उचित जेमती गार्गल कथा हमें कहथुलु देखो गला दरज पई कि प्रथम जिंस होछि मोस्टली एटा वायरल इन्फेक्शन तेणु कौन सी डॉक्टर का परामर्श अनुजाई माने न अनुजाई एंटीबायोटिक्स दुर्व्यवहार करंतु नाही दैट इज द मोस्ट इंपोर्टेंट मोस्टली एटा माइल्ड सिम्पटम ट्रीटमेंट जेमती टिके गरम पानी गार्गल करिबा बेटाडिन गार्गल करिबा मॉन्टेल्यूकस लेवोसेट्रिजिन इत्यादि टैबलेट टिके खाइबा बा कफ सिरप टिके पीबा एई सब आउ वॉइस टेस्ट दबा जदि आपण कोनोसी माने कार्यकलाप रे अछन जोथे आपण को जोरे कथा होबा को पड़ुची ताले टिके वॉइस टेस्ट दबाटा भी आवश्यक कहना वॉइस टेस्ट द्वारा ही बहुत गला जो दरद थी भल है ओके साधारण भाव में ज्वर टिके टिके मध्य किछि जण को आसुथबा कथा को जाउछि सेही पैरासिटामोल नै परिबे ना यहाँ पई अन्य कोनोसी औषध नबा दरकार देखो ज्वर माइल्ड भाबे निहाती पैरासिटामोल नै कि चली होबो किछि असुविधा नै कहना वायरल ज्वरटा बेसी हाई होएनी किंतु जदि आपन को ज्वर है कि कंप आसुची बा सिवरिंग होची सेटा निहाती बैक्टीरियल इन्फेक्शन एसोसिएटेड हैला तेणु सेटा सब बळे मु जो कहली जे एंटीबायोटिक शुड ऑलवेज बी ऑन डॉक्टर्स प्रेस्क्रिप्शन निजे दुकान को जाई कि गोटिए टैबलेट आनिबा बा दुईटी टैबलेट आनिबा एकुडा खाइले आपन को देह रे रेजिस्टेंट बैक्टीरिया बढ़िबो एवं परे इन्फेक्शनटा आपन को बेसी सिवियर हो ओके अधिकरु अधिक एंटीबायोटिक न नेबा उचित बोली आपण मत रखुछन्ते निहाती भाबे एंटीबायोटिक शुड ऑलवेज बी विथ डॉक्टर प्रेस्क्रिप्शन ओके
किंतु 15 दिन पर्यंत जितेबाला रहिबा कथा कहा जाउछि 15 दिन पर्यंत केते डोज मेडिसिन खाइबा उचित एने कोनोसी मेडिसिन स्टोर नुह बरं उचित डाक्टर को परामर्श नेबा उचित बोली आपण कहबे कि निहाती भावे कहीं ना देखो मेडिसिन स्टोर वाला सब बड़े आपन को 2-3 टैबलेट दे दबा जोटा आपन को पार्शियली ट्रीटेड बा हाफ ट्रीटमेंट करके रखी दबा तेणु पार्शियल ट्रीटमेंट इज ऑलवेज डेंजरस जदि आपनकर सेमटिया सिम्पटम्स रहुची ताले डॉक्टर को परामर्श अनुसार को मेडिसिन टी केते दिन खाइबा उचित सेतिकी दिन खाइले ही आपण पूरा सुस्थ हेजि ओके डॉक्टर दास आपण साधारण लोक मान को कोन परामर्श देबा पई चाहिबे एई परिस्थिति रे देखो कोविड एक्चुअली जो आम जिनस देखु चाइना रे आमर एबे कोविड विषय आउ किसी नुआ जिनस जानिबार नाही आमे कोविड कौन जानिछु कोविड केमिति होउछि जानिछु कोविड केमिति गोटे लोकरु आउ गोटे लोक को जाय जानिछु तेणु जदि आमे सब किछि जानिछु आउ आमे एइटा भी जानिछु जे कोविड को केमिति प्रिवेंट करिवो तेणु आमर जो सब गाइडलाइन अछि जेमति मास्क पिलिबा सैनिटाइज करिबा दरकार नथिले दूर बेसी भिड़ को न जिबा एवं जदि काश कफ होउछि निजको टिके आइसोलेट करि रखिबा ए सब को मानिबा उचित एवं यथाशीघ्र मानिले ही आमे निहाती भावे जो नेक्स्ट पैंडेमिक टा आसियो बोली आमे डरुछु सेटा को आमे दूरेकी रखिबा।